बाबा के महिमा अपार, मोर भोले बाबा के महिमा अपार। शिव भोले बाबा के महिमा अपार, मोर भोले बाबा के महिमा अपार। मोला शक्ति मिले, भक्ति मिले, अपरम हे पार। मोला शक्ति मिले, भक्ति मिले, अपरम हे पार। शिव भोले बाबा के महिमा अपार, मोर भोले बाबा के महिमा अपार। गांजा म गंगा बसे, चीलम म चारों धाम। गांजा म गंगा बसे, चीलम म चारों धाम। कंकड़ म शंकर बसे, करे मनोकाम। कंकड़ म शंकर बसे, जग म महान। शिव शंभू, शिव शंभू, शिव शंभू, शिव शंभू। मोला शक्ति मिले, भक्ति मिले, अपरम हे पार। मोला शक्ति मिले, भक्ति मिले, अपरम हे पार। शिव भोले बाबा के महिमा अपार, मोर भोले बाबा के महिमा अपार। सब सुर विष्णु बिरंची समेता, गए जहाँ शिव कृपा निकेता। पृथक पृथक तिन कीन्ही प्रशंसा, भय प्रसन्न चंद्र अवतंसा। शिव शंभू, शिव शंभू, शिव शंभू, शिव शंभू। मोला शक्ति मिले, भक्ति मिले, अपरम हे पार। मोला शक्ति मिले, भक्ति मिले, अपरम हे पार। शिव भोले बाबा के महिमा अपार, मोर भोले बाबा के महिमा अपार। शिव भोले बाबा के महिमा अपार, मोर भोले बाबा के महिमा अपार। शिव भोले बाबा के महिमा अपार, मोर भोले बाबा के महिमा अपार। सब सुर विष्णु बिरंचि समेता, गए जहाँ शिव कृपा निकेता। भैया हो, जितका देवी देवता रहे, भगवान भोलेनाथ अविनाशी काशी कैलाशवासी के पास पहुंचत हे भैया, मनोकामना लेके पहुंचत हे। भगवान भोलेनाथ जइसे दानी अउ घटवासी पूरा त्रिलोक म कोई नइ हे भैया। पृथक पृथक तिन्ह कीन्ह प्रशंसा, भये प्रसन्न चंद्र अउ कंसा। जेखर माथा म चंदा, जटा म गंगा विराजमान रहे, अइसे भोलेनाथ के पास म जम्मो देवी देवता मन पहुंचत हे भैया। भैया, भगवान भोलेनाथ के एक गांव म एक परम भक्त रहे, जेन दीनहीन गरीब लाचार रहे। भगवान भोलेनाथ के पूजा आराधना करे अउ होत बिहनिया सान खोर के पूजा पाठ करके गांव म भीख मांगे निकल जाय भैया। भीख मांगत मांगत अपन गुजर बसर करे। कुछ दिन अइसे चलिस। भगवान भोलेनाथ देखिस उखर दीनहीन गरीबी स्थिति ला। भगवान भोलेनाथ प्रसन्न होके दर्शन देके कहत हे, हे भक्तराज, बता तोला का वरदान चाही? बाबा महाराज कथे, हे भोले बाबा, मोला अइसे वरदान दे, जेखर से मोर घर म कोई भी चीज के घटी कमी मत होय। सब पर कृपा करइया भगवान भोलेनाथ प्रसन्न होके कथे, तथास्तु, जा, तोर घर म कुछ भी चीज के घटी कमी नइ होय। तोला एक वरदान देत हों, एक घंटी देत हों, जेन ला तोला बजाना हे। जय भोलेनाथ कके तीन बार टन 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 बजाना हे। अउ जइसे तें वरदान मांगबे, तोला एक चीज मिल जही। लेकिन हाँ, एक बात हे, तोर गांव वाले मन ला डबल चीज मिल जही। अइसे कके भगवान भोलेनाथ अंतर्ध्यान हो जाथे। लेकिन बाबा महाराज जेन हे भैया, मन म विचार लगाथे, भोलेनाथ तो मोला वरदान दे देहिस, लेकिन बहुत बढ़िया वरदान देहिस, लेकिन एमा एक गड़बड़ी हे। मोला तो एक ठन वरदान मिलही, लेकिन गांव वाले मन ला डबल फायदा होथे। ए बात गड़बड़ होथे। बाबा महाराज मन मन विचार करके ओ जेन घंटी दे रहे भोले बाबा, ओला अपन बारी म माड़ी भर गड्ढा कोड़ के गड़िया देथे भैया। फिर रोज के तरह भगवान भोलेनाथ के पूजा पाठ करके फिर भीख मांगे चले जाय। कुछ दिन अइसे बीतिस अउ थके मांदे सांझ कन बाबा महाराज घर म लहुटत हे। देखत हे डोकरी, बड़ा दया लागत हे। मोर स्वामी कब तक इसने भीख मांगत रही कहिके थके मांदे हे बाबा महाराज कके हाथ पैर दबाए बर चालू करत हे अउ बोलत हे, हे स्वामीनाथ, हे पतिदेव, कब तक हमर जिनगी अइसे चलत रही? कब तक भीख मांग के अपन जिनगी ला चलावत रबो? आप मन तो बतावत रहा ना। भगवान भोलेनाथ प्रसन्न होके मोला एक वरदान दे हे। बाबा महाराज कथे, डोकरी, हाँ, जरूर दे हे भगवान भोलेनाथ वरदान, लेकिन एमा हमन ला एक चीज मिलही अउ गांव वाले मन ला हमन ले डबल मिलही। ए बात गड़बड़ हे। अइसे कके बाबा महाराज डोकरी ला बोलत हे भैया। फिर बाबा महाराज रोज कसन जइसे बिहनिया होथे, सान खोर के तैयार होके भगवान भोलेनाथ के पूजा आराधना करके भीख मांगे बर गांव बस्ती म निकल जाथे। जइसे बाबा महाराज गांव बस्ती निकलिस, डोकरी सोचथे, यही मौका हे, भगवान भोलेनाथ के वरदान दे, जेन दे हे, ओखर उपयोग किया जाए। डोकरी कथे, अपन बारी म जा करके वो जेन घंटी दे रहे, ओला कोड़ के लाके बोलथे, हे भोलेनाथ, कके तीन बार घंटी बजाथे, टन, टन, टन। अउ डोकरी कथे, हमर जेन घर हे टूटा फूटा, ओहा एक मंजिल के पक्की बिल्डिंग बन जाए। एतका कहत देरी नहीं भैया, उखर घर एक मंजिल के पक्की बिल्डिंग बन जात हे। लेकिन पूरा बस्ती के जेन घर हे, ओहा दू मंजिल के बन जात हे। जब बाबा महाराज जेन हे भिक्षा मांग करके अपन घर म पहुंचत हे भैया, देखथे ओकर घर तो चमचमावत एक मंजिल के बन जा रहे। बाबा महाराज सोचथे, डोकरी तो मोर घर के घंटी बजा देहिस। बड़ा गुस्सा हो जाथे बाबा महाराज। डोकरी ला कथे, कइसे डोकरी, ते मोर घर के घंटी बजा दिए ना? लेकिन डोकरी मन मन बड़ा खुश होके कथे, डोकरा, हे स्वामी, हे पतिदेव, अगर तुहर बस चलतिस ना, त एतको हमर पक्की बिल्डिंग नइ बनतिस। अइसे कके दूनों मन मन बाबा महाराज तो गुस्सा रहे मन ही मन, लेकिन डोकरी जेन हे बड़ा प्रसन्न रहे। फिर जइसे तइसे रात बीतिस, फिर सुबह होइस। बाबा महाराज फिर सान खोर के भगवान भोलेनाथ के पूजा आराधना करके फिर मन म विचार लगाथे, ए गांव वाले कइसे मोर ले बढ़ही, अइसे हो नी सके। बाबा महाराज घंटी, भोलेनाथ के घंटी जेन हे, जेन वरदान दिए रहे, जय भोलेनाथ कके तीन बार बजा के कथे कि मोर एक गोड़ कटा जाए, जइसे बोलत हे बाबा महाराज, ओखर एक गोड़ कटा जाथे, लेकिन पूरा बस्ती वाले मन के दूनों गोड़ कटा जाथे भइया। तभो ले बाबा महाराज संतुष्ट नइ होवत हे भइया। अउ बाबा महाराज भगवान भोलेनाथ के दिए घंटी ला तीन बार जय भोलेनाथ कके टन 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 बजावत हे। अउ कथे, मोर एक हाथ कटा जाए, जेखर से मैं बैसाखी लेके एक हाथ अउ एक पैर म जा सकत हूँ, लेकिन तुमन बिना हाथ बिना पैर के कइसे जइहा? अइसे बाबा महाराज विचार लगात हे। तभोच ले ओखर मन म संतुष्टि नइ हे भइया। अउ भगवान भोलेनाथ के घंटी ला फेर हाथ म लेके जय भोलेनाथ कके तीन बार बजात हे, टन टन टन। अउ बोलत हे, मोर घर के आघू म एक ठन कुआं खना जाए। ओहा अइसे वरदान मांगत हे अउ ओखर घर के आघू म एक ठन कुआं खना जाथे। जइसे ओखर घर के आघू म एक ठन कुआं खनाथे, पूरा बस्ती के घर के आघू म दू-दू ठन कुआं खना जाथे भइया। बाबा महाराज विचार लगाथे, कुआं तो वरदान बोल डारे हूँ, लेकिन ओमा पानी नइ बोले पाहूँ। बाबा महाराज हाथ म बैसाखी लेके कुआं ला झांके बर निकल जाथे भइया। जइसे कुआं ला झांकथे, बैसाखी फिसल जाथे, बाबा महाराज झांय ले कुआं म गिर जाथे भइया। बचा डोकरी, बचा डोकरी, चिल्लाए लागत हे। लेकिन डोकरी मन म विचार लगाथे अउ डोकरा ला बोलथे, तैं तो अपन हाथ गोड़ ला टोरे, ओई म पूरा बस्ती भर के हाथ गोड़ टूट गे हे, कइसे कोन ह तोला बचाए आही? अइसे जब डोकरी बोलत हे, तब डोकरा बोलथे, भगवान शंकर के दिए जेन घंटी हे, ओला तीन बार बजा, टन टन टन, अउ हाथ गोड़ जुड़ जाए कके बोल। जइसे डोकरा बोलत हे, डोकरी जेन हे, घंटी हाथ म लेके जय भोलेनाथ कके तीन बार टन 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 बजात हे, तब डोकरा के हाथ गोड़ जुड़ जाथे, पूरा बस्ती के हाथ गोड़ जुड़ जाथे, अउ पूरा बस्ती वाले मन जुरिया के डोकरा ला कुआं ले निकालत हे भइया। अइसे भगवान के महिमा हे। बोलो उमापति महादेव की जय। हमारे YouTube channel Rajendra पाल यादव को लाइक, शेयर एवं सब्सक्राइब करें। लेटेस्ट अपडेट पाने के लिए बेल आइकन को दबाना बिल्कुल ना भूलें।